अश्वगंधा एगो जड़ी बूटी हवे जे एशिया आ अफ्रीका में उगेले। आम तौर पर एकर इस्तेमाल तनाव कम करे खातिर कईल जाला। का आप आम तौर पर अश्वगंधा के अपना आहार में शामिल करेनी? अगर ना त अश्वगंधा लाभ पर हमनी के वीडियो देखी अवुरी एकरा के अपना खान पान में शामिल करके स्वास्थ्य के बहुत फायदा हुई। लेकिन का रौरा मालूम बा कि अश्वगंधा कुछ खास दवाई के संगे कई से परस्पर क्रिया करेले। अश्वगंधा कई प्रकार के दवाई के संगे अलग अलग तरीका से इंटरेक्ट कर सकतारी। जवना से या तो ओ दवाई के दुष्प्रभाव हो सकता या फिर वो दवाई के प्रभाव में कमी आ सकता। देखल जाव कि अश्वगंधा के संगे कवन दवाई ना लेवे के चाही। डायबिटीज के दवाई अश्वगंधा से ब्लड शुगर के स्तर कम हो सकता। अगर आप डायबिटीज के दवाई लेत बानी तो अश्वगंधा के सेवन से आपके ब्लड शुगर के स्तर बहुत कम हो सकता। ऐसे नियमित रूप से अपना ब्लड शुगर के स्तर के नापत रही। ब्लड प्रेशर के दवाई अश्वगंधा से ब्लड प्रेशर के स्तर भी कम हो सकेला। एकरा के ब्लड प्रेशर के दवाई के संगे लेवे से आपके ब्लड प्रेशर बहुत कम हो सकता। ऐसे नियमित रूप से अपना ब्लड प्रेशर के स्तर के नापत राखे के चाहिए। प्रतिरक्षा प्रणाली के दबावे वाली दवाई इम्यूनोसप्रेसेंट्स अश्वगंधा से प्रतिरक्षा प्रणाली बढ़ सकेला। जवना के कारण कुछ दवाई जैसे कि लिवर प्रत्यारोपण के बाद इस्तेमाल होखे वाली दवाई के असर कम हो सकेला, जेकरा से प्रत्यारोपण नियर दवाई सब के कारगरता कम हो सकेला। सेडेटिव दवाई अश्वगंधा अवुरी सेडेटिव दोनों दवाई से नींद आवे अवुरी सांस लेवे में परेशानी हो सकता। एकरा के अश्वगंधा के संगे लेवे से सांस लेवे में परेशानी अवुरी ज्यादा नींद आवेला। थायराइड हार्मोन के दवाई अश्वगंधा शरीर में थायराइड हार्मोन के उत्पादन के मात्रा बढ़ा सकेले। एकरा के थायराइड हार्मोन के गोली के संगे खैला से आपके शरीर में थायराइड हार्मोन के मात्रा ज्यादा हो सकता। अगर रौरा कवनो दवाई लेत घरी अश्वगंधा लेबे के सोचत बानी तो पहले अपना डॉक्टर से सलाह ली। वो लोग आपके स्थिति पर विचार कैला के बाद आपके उचित मार्गदर्शन दे सकता रे।